जय सेवालाल, तम देखरे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जाधव सीनू नायक। आजेर ताजा खबर। काल तेलंगाणारो माजी मुख्यमंत्री केसीआर एमएलएगा प्रमाण स्वीकारम कीदो छ। गड्डम प्रसाद स्पीकर छ, स्पीकर आदरेमय मात्रम कालेना एमएलएगा प्रमाण स्वीकारम वेगी। प्रमाण स्वीकारम हेगी जेर पछ जो जो बीआरएसेर नायक छ, कतो नायकुलु, कार्यकर्तल काई वो पार्टी वाले लीडर्स सेवेन भळताणीना, जरा वोन केसीआरेन जकोणना पुष्पगुच्छम कतो शालवा अन वो फुलेरी देताणीना सन्मान कीदे छ केर वात। अब काई कुणसी भी मनक्या एक पदवी पर चढो छ करन कतो जरा वोन एक वैल्यू को जकोण रच केर वात। तो माजी हेगो करन कतो माजी माजी जात्रा। तो एक टाइम पर तेलंगाणारो सीएम केसीआरेन केवढी भी गो करन कतो ओर convoy separate, traffic signal से क्लियर, ट्रैफिकेम नई अडकजू, साफ सीधा डगर जातो तो। अब मामूलगा एमएलएगा छ जे सारू जरा अत्रा काई रेनी, सीएमेन जरा पावर, एमएलएन रेनी, तमने तो सेन मालम छ केर वात। तो हैदराबादेम छ आपण केसीआर सर तो रेरो छ। कालेन मात्रम एमएलएगा सीटे पर बेसगो छ केर वात। तो अत्रा लेट कसेन हेगो, पछे इलेक्शन हेतानी 2 महीना हेगो, अत्रा लेट कसेन हेगो करन कतो अब काई को अब प्रोसेसिंग अनु वेगी ओर जरा कड़े हड़का टुड़ो तो जरा से सेट हेन अत्रा लेट हेगी केर वात। तो हनु छ अब 2 महीना दाड़ेर कांग्रेस पार्टी सक्सेसफुलगा आंगोर जर्नी जकोणीना आंग ले जारी छ केर वात। तो ये जर्नीर माई अब बसे फ्री एक कीदे छ। तो ये बसे फ्री कीदे जेती आटे वाले भी दर्शक परेशानी माई छ, आटे वाले जरा निराशा कररे छ। काल हैदराबादेर माई प्रगति भवन प्रजा दरबार छनी, तो ये प्रजा दरबारे कन जकोणना काल एक आटो वालो ओर आटेन पेट्रोल रेट ताणी अंगार लगाड़ दिनो, बळरो दग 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 बळगो। तो बळगो तो वोन काई है, काई को आटो वालो, जरा गिराक वरपर हेणु, बसे फ्री कीदे जेती उन्देन भी जरा ईद छपणी। अब फ्री बसे काणा के करन कतो ये लेडीज आटे वालेन सेन होटो फर पड़च केर वात। तो अजी आंदोलन जरा अजी गड़बड़ ज्यादा जो छ, पण इना कम काई वेनी। बस फ्री कीदो, से यूज कररे। तो लेडीजेन तो से आचो हेरो छ, से जरा परवा छेनी। अजी आटो वाले हनु गड़बड़ करत तो काई को। पण इना कुणसी भी लांगेर माई देख, अब एक 100 किलोमीटर का, 150 किलोमीटर का, 50 किलोमीटर आटे पर जा सकेनी, बसे पर जारे। तो इंदुन तो बसे फ्री चायनी। जेती अब ये आटे वाले काणी बसे फ्री काणा के करन कतो ये लेडीज उंदेर रीस कुरस को जरा थमने देखो तो मालम है। खाली पीली आटेन अंगार लगाड़ रो, हाँ, ई करे रो, वो करे रो, जरा आचो कोनी केर वात। आटे वालेन भी अब काई करन कतो कुणसी भी हेल्प कराचा करन केतानी ढेर केरे छ। परवा छेनी, जरा ओपिका पकड़ो। हनु छ आज जकोणना तेलंगाणारो सीएम केसीआर जकोणना आदिलाबाद जायवाळो छ, आदिलाबाद इंद्रवेल्ली वत हमारो इला सुपम सनी, वत भी जाताणीना आयवाळो छ केर वात। तो आज एक दी गारंटी का जकोण हमाल को दी गुड न्यूज केवाळो छ। काई करन कतो 2500 रुपया पिंचन रेते, कतो लेडीज उंदेना, अन 500 रुपयान गैस सिलेंडर, ये दोई ओके केदच का काई को करन केताणीना लागरी छ। तो आज मीटिंगेम काई काई रच चर्चा का जकोणना तम सेवेन देखते रहोचो अपडेट्स। हनु छ अब से काई करन कतो फेस्टिवल से नवे सालेमा से एंटर हेगे, डिग्री आया छ, नवे साल एंटर हेगे की नवे फेस्टिवल्स। अब संक्रांति फेस्टिवल तो हेगो, संक्रांति पंडगा हेगो, संक्रांति पछ अब जकोणना काई करन कतो 26 जनवरी भी हेगो, 26 जनवरी लाती जकोण अब ये महीनामा अब फिब्रवरी माई मात्रम सेवालाल महाराजेर जयंती। तो सेवालाल महाराजेर जयंती हर एक मनक्या आचो ग्रैंडगा सेलिब्रेशन कर लेणु करन केतानी केरे छ। तो सेवालाल महाराजेर जयंती संदर्भंगा हैदराबादेर माई एलबी स्टेडियम, तो ये एलबी स्टेडियम माई मात्रम क्रिकेट मैच छ 14, 15, 16। तो ये तीन दाड़ ये क्रिकेट मैच घालरो छ आपणा माजी एमएलसी रामुल नायक सर। तो रामुल नायक सर आदरे माई क्रिकेट छ जे सर तम वो सिलेक्शनेर बारे माई वो तम दिटे होणो नंबर्स, वो नंबरेन तम कांटेक्ट करताणीना सारेन ई किदे करन कतो तम उंदाड़ा मैच रमेन अवकाशम कजु रिलीज करवाता। तो टोटल 16 मैच छ, तो 16 टीमे, तो ये 16 टीमेन माईती अब तीन दाड़ मात्रम रमाड़ छ। हनु छ 18 तारीखेर मात्रम तेलंगाणारो सीएम रेवंत रेड्डी जकोणना ये सेवालाल महाराज जयंतीन आयवाळो छ केर वात रवींद्र उई काई एलबी स्टेडियम माई छ। तो देखते रहो तम काई काई वच काई ना दाड़ी मारी न्यूज भी म तो दाड़ी केतो छु केर वात तम सेवेन देखरे छो। ये साथ साथ वजे काई छ करन कतो सेवालाल महाराज जयंती फिब्रवरी 15 तारीखेर हर एक मनक्या आचो ग्रैंडगा सेलिब्रेशन, हर एक गुड़ीर माई काई, जो तमारा ऑफिस, या तो ऑफिस कन का, नहीं तो कति भी तम मेन तो गुड़ी कना तम भोग लगाड़नो अन रैली काड़नो कन केताणीना मार मनवी छ। रैली कसेन करन कतो आज शिवाजी महाराज जयंती, छत्रपति शिवाजी जयंती जकोणना घणे भारी भारी रैली काढ़ा छ। तो आपण सेवालाल महाराजेर भी जयंती दाड़ा हनु झंडा भान लेन गाड़ी उंदेन का, नहीं तो डांस डीजे ती नूना जरा समर रैली काढे तो जरा पब्लिकेन भी मालम छ का रे गोरमाटी वाळे अतरा भले छ बा। घणे मनक्यान गोरमाटी जातेर बारे मालम छेनी। काई करन का तो अब बस एक कल्चर ड्रेस छ नी, तो ये कति आदिवासी लोग कतेर सको कन केले रे छ, पण आपण गोरमाटी लंबाड़ी सिंदर बारे मा ज्यादा मालम छेनी। जेती आपण हनु मालम किदे तो से जरा समर रच। हनुच आपण गोर समाज माई रामराव महाराज पैदा हुयो तो भगवान, तो बापुर बारे माई तमने सेन मालम छ। महाराज सेवालाल महाराज बारे मा चर्चा किदो, बापुर सेवालाल अवतारे मा आय कन की तांडना, हनु से केव करच केर वात। तो तांडे तांडे गुड़ी तो भंदागो, जनाती आपण गोरमाटी कळा गजगोंड डिग्र्या, दारू छोड़ेरो, ई ऊ से जरा समर आचो करायचा। तांडा भी आचो है, से आचो आचो पोजिशन पर छ, आची आची हुदा पर छ आपण गोरमाटी वाळे। तो हनु आपण रामराव महाराज ना आतो तो जरा अतरा हेती कोनी। तो अब रामराव महाराजेर पोतो छ शेखर महाराज, काल हैदराबाद मा आयो तो केर वात, दी तीन दाड़ा अत जेतो हैदराबाद मा दुर्गादास महाराज कन। अतेती अत कोंपली सेवालाल मल्हाना तांडा अत आयो तो अतेती शेखर महाराज पवरागढ़ डगर वोच केर वात। तो शेखर महाराजेर तम सेवेन डिटे हणो ओर बोली ओर भाषण तो से आची संदेश केर वात। तो हनु पवरागढ़ भी आचो डेवलपमेंट करच करन तो मेन मुख्य कारण शेखर महाराज। शेखर महाराज जना रामराव महाराजेर गुड़ी भंदामा करन के प्लान कडाय जना वो संजय भाऊ सरेन, आजी काई करन तो उमेश जाधव सरेन, शंकर पवार सरेन, मोटे मोटे आपण नेता उंदेन सेन भळे जना जकोणना, जरा एक प्लान का जकोणना विन 593 करोड़ रुपया सैंक्शन है। तो ये सैंक्शन हेतेस की अब लार उमरीगडेर माई कतरी भारी सामकी मातार मंदिर कतरी हाईलाइट हे जारी छ, जेतालाल महाराजेर। पवरागढ़ भी सेवालाल महाराजेर, रामराव महाराजेर से मंदिर का जकोणना आचो भंदरीज केर वात। तो इदे हनु साधु संतेन नमो। पण इना जरा अंत मा काई कोनी। येर साथ साथ वजे काई छ करन कतो अब ताजा ताजा खबर देखो तो झारखंडेर सीएम चंपाई सोरेन काला, काई करन कतो अब वो दूसरो सीएम है तो वो जकोणना ईडी विचारण मा जकोणना जरा वना अरेस्ट करनाके जना, वो राजीनामा करनाके जना, अब चंपाई सोरेन एन जकोणना, हाँ, सीटे पर बेसेर मौका मळोच केर वात। तो ग्रेट कंग्रेचुलेशन। हनुचा वजे काई छ करन कतो अज विश्वनाथ सरेर कतो कला तपस्वी, कला तपस्वी ये विश्वनाथ करन के तांडना येर अज वर्धंती छ। हनुचा आसिफाबाद जकोणना कॉर्पोरेटरगा गुर्तिंपु आरिच करो। कसेन करन कतो अब देख मनक्या ज्यादा हेगे, पब्लिक ज्यादा हेगे, वो एक दी ग्राम 20 ई करतानी municipality ward area ये वो से भेळतानी कॉर्पोरेटर करनाके केर वात। तो हनुचा वजे काई छ करन कतो पद्म विभूषण, पद्मश्री, या आयजेन सेन कंग्रेचुलेशन आपण 7 टीवी गोर बंजारा समिति, खिताब सोमलाल सरेन भी कंग्रेचुलेशन। हाँ, येर साथ साथ आज जकोणना जातीय नदी दिनोत्सवम छ, नंदीर दाड़ो, ప్రపంచ ఒత్తిడి నేలల దినోత్సవం छ आज। हनुचा आज ओंगोल जिल्ला अवतरण ई सेपरेट हुयो जकोण ओर भी दाड़ो छ। इसे दाड़ छ केर वात। हनुचा तम केवड़े भी जाओ तो जरा आचो समाळन जाणो, एक्सीडेंट वसे जारी, पिलेन गाड़ी न चलाणो। पिलेन गाड़ी चलाया करन कतो दी दाड़ जेल शिक्षा कच, अन जरा फाइन भी घाल देते 200 रुपया लगा, जरा देख लो। हाँ, drink and drive केसेर माई। तो येर साथ साथ यूट्यूब एम देखतानी ना, भेसी ना, काई गेदे रच नी, तो ना ऑनलाइन एम देखतानी बुक किदो कच कोण जरा ये पर जरा गड़बड़ कच कोण चाल री। हनुच काले पार्लियामेंट समावेशाले मा काल बजट, तो ये बजटेर बारे मा भी काले ना तम सेवेन सांभळे होणो, निर्मला सीतारामन मैडम जकोण ना काले बजट कच कोण ओर बारे मा वाते चीते किदीच केर वात। के कुणसे शाखान कतरा बजट काई ना, एसे तमने सेन तम काल टीवी दिटे होणो तो लाइव दिटे होणो। तो अब काई करिया? अब अनुकूलन कतो केंद्र जतरा ही कोनी कन के तांडना थोड़सेक मनक्या जरा नाराज एम भी छ केर वात ये बजटेर बारेर माई। तो देखो पूरा डिफेंस मिनिस्ट्री एन जकोणना 6.2 लाख करोड़ रुपया कचा, रोड रवाणा शाखान जकोणना 2.78 लाख करोड़ रुपया कचा, रेल्वे शाखान जकोणना 2.55 लाख करोड़ रुपया कचा, వినియోగదారులు ये వ్యవహారాల శాఖ एन जकोणना 2.13 लाख करोड़। ये साथो साथ होम शाखान जकोणना 2.003 लाख करोड़ रुपया। हनुचा ग्रामीणाभिवृद्धि ये शाखान जकोणना 1.77 लाख करोड़ रुपया कचा। अजी केमिकल फर्टिलाइजर्स ये शाखान जकोण 1.68 लाख करोड़ रुपया, कतो अतरा लक्ष करोड़ रुपया केर वात। तो 1 पॉइंट करन कतो 1 लाख हनु केर वात, 1.6 करन कतो हनु, 1 लाख करोड़ करन कतो घणो हेगे। तो एर साथ साथ व्यवसाय मंत्रित्व शाखान जकोण 1.27 लाख करोड़ रुपया अतरा सैंक्शन किदी। तो ये टोटल देखो तो काई मोत्तम 47.66 लैक्स करोड़ रुपया केर वात। तो देखो, 47 करोड़ रुपया, 40.5 पर 7, तो 7.5 करन का, 48 के लग तो, पूरा 48 करोड़ लगा केर वात, अजी दसी आधो करोड़। तो अतरा भला जरा सैंक्शन तो करना के, तो इंदर बारे माई अब तम से देखो, अब तमार बिल्ले मिले काई काई चको। हनुच तमने नेदी नांग जरा पार्लियामेंटेर माई जरा पोगर धाड़ी किदे जो तमने से मालम छ। तो असे से गड़बड़ व्यवस्थित चाली। हनुच काल निजाम सागर मंडल कचा तुनिकिलपल्ली तांडा कचा, येत जो पण नानकी कुंडीन 3 वर्ष, साई धर्म तेज कचा, साई धर्म तेज। तो ये 3 वर्ष ये कुंडान जो कोण साप काटो कचा। जो कोण सटकेसी मरगे। देखो ये हनुच। ये साथ साथ लक्षद्वीप बारे मा मालम तमने सेन वो जरा समर डेवलपमेंट को जो कोण कर रहे छे, अजी काई सेर व्यवस्था ये उसे कर रहे छे। हनुच सरपंच पदवी वेगीच पण ना प्रजा सेवा हुई कोणती करन के ना केटीआर केरो। अब जेर जो कोण जेर काम जो कोण ना करनो केर वाता। तो कु येती ना काम कर रहे जो हनुच करनो। पण ना खाली पदवी वेगीच पण काम मात्र हनुच करनो करन के ना केटीआर केरो। हनुच सोमो कड़दी, सोको कड़दी करन के ना, जरा हरीश राव भी काल जरा ओर कमेंट काई करन कतो, ये स्टाफ नर्स कच, ये स्टाफ नर्स जो कोण हम घाले, जो कोण ना रेवंत रेड्डी जो कोण उंदर प्रमाण पत्र मोसे दिनो, हाँ? तो येती जरा काई करन कतो, अब हॉस्पिटल यात्री वाली भाग मेले पण हॉस्पिटल मनक्या छी, डॉक्टर लू छी। तो असी पड़ी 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 हॉस्पिटल येती। तो ये काई भरे जो कोण भरे, पर जी मोत्तम कंप्लीट किदे कोनी, आधो काम छोड़ दिने, अना हम करन डगर के। आयको हरीश राव भी जरा इदे, हाँ? उत्तर प्रदेश माई वाया नात्रा करायर जरा वाया किदे करन को तो 51,000 रुपया करन के तेस की घणे मनक्या वाया किदे कसे। लेडीज नुन डमे वाया ये वो जरा इदे हनो असे असे चालू छे, ये छे आजेरी न्यूज। दाड़ी मान न्यूज देख रहे जो दुकान सपोर्ट करे सर, हर एक मनक्यान धन्यवाद केतो हुयो। म तमार जाधव सीनू नायक। जय सेवालाल।